कि तुसें, में सारें गी सनाई ओड़ां गड्डियां आह्लें गी, में दो बारी अगर बचेआ ते बैल्ट कन्नै बचेआ। मेरे कन्नै जेह्ड़ा बैठा होंदा, उसी बैल्ट पानी पौंदी। में ते इन्ने तगर बैल्ट पाना, अगर में पिच्छे बी बेही जां, बलबीर गी पता, में पिच्छे बी बेही जां ना पिछली सीटा पर, ते फिर बैल्ट कड्ढना, फिर में पिच्छे पाई लैना। में सोचना कि एह् चांस नहीं लैना। कोई आखे बंदा मरेआ ते अपनी गलती ने मरेआ, एह् ते नहीं होना चाहिदा। मरेआ ते ओह् रब दी किरपा ने इ'यां मरी गेआ, लेकिन अपनी नलायकी कन्नै नहीं मरना। एह् तुसें बी सारें गी गलाना चाहना। बैल्ट जेह्ड़ी ऐ, में, जिंदल साहब, नवीन जिंदल मेरा अच्छा सज्जन ऐ, एमपी साहब, ओह् जे जिंदल आह्ले न जेह्ड़े मालक, उं'दे फादर साहब दा एक्सीडेंट होई गेआ ज्हाज च। ते में उं'दे घर गेआ, एह् 2004 दी, 5 दी गल्ल ऐ। घर जिसलै पुज्जा ते में फिर जिसलै दोबारा गड्डी लगा पौन दोबारा, ते नवीन जिंदल मेरे कन्नै दौड़दा मेरे कोल आया बापस। में, पता नहीं केह् होई गेआ, में गड्डी बैठे दा, उन्नै बैल्ट कड्ढी ते मेरे लाई। उन्नै कहा, "आज से मेरी कसम है आपको, कभी जिंदगी में बेल्ट नहीं खोलना। मेरा बाप समझता था कि मैं हेलीकॉप्टर का मालिक हूं, लेकिन उसको ये पता नहीं था कि मालिक तब हूं जब मैं बेल्ट पहनूंगा। और मालकी में बेल्ट नहीं पहनी, नहीं पहनता था।" और ओह् आखदा कि अगर उं'दी डेथ होई तो ओह्दा बेसिक कारण ऐ ओह् बेल्ट नहीं पाई दी उस दिन, ते एह् खोलनी नहीं। में उस दिन कोला पाई गै लेई। हून ते मिगी आदत ऐ, आदत ऐ। और एह् आदत तुसें सारें गी मेरी रिक्वेस्ट ऐ, और सारे लोकें बेल्ट पानी चाहिदी। केई बारी में इत्थे तगर जाना, जि'यां हेलमेट पाने आह्ले बंदे, में इत्थे ते जाना ऐ। ओह् इत्थे इक एक्सीडेंट 1 मिनट और सैकंड दा होंदा, सैकंड दा, पता नहीं, इक झटका लगदा।